कात्यायनी महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणी चण्डी दुर्गा देवी नमोऽस्तुते। वसुदेवसुते काली वासुदेव सहोदरी वसुन्धरा श्रिये नन्दे दुर्गा देवी नमोऽस्तुते। योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरि शुद्धे दुर्गा देवी नमोऽस्तुते। शङ्खचक्र गदापाणे शाङ्गज्जायत भावे पीताम्बरधरे धन्ये दुर्गा देवी नमोऽस्तुते। ऋग्यजुस्सामाथर्वाणश्चतुस्सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गा देवी नमोऽस्तुते। वृष्णीनाङ्कुलसम्भूते विष्णुनाथ सहोदरी वृष्णिरूपधरे धन्ये दुर्गा देवी नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्वगे शर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणि सर्वामृतजटाभारे दुर्गा देवी नमोऽस्तुते। अष्टबाहु महासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहासप्रिये भद्रे दुर्गा देवी नमोऽस्तुते। दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गा लोकं स गच्छति। कात्यायनी महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणी चण्डी दुर्गा देवी नमोऽस्तुते। वसुदेवसुते काली वासुदेव सहोदरी वसुन्धरा श्रिये नन्दे दुर्गा देवी नमोऽस्तुते। योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरि शुद्धे दुर्गा देवी नमोऽस्तुते। शङ्खचक्र गदापाणे शाङ्गज्जायत भावे पीताम्बरधरे धन्ये दुर्गा देवी नमोऽस्तुते। ऋग्यजुस्सामाथर्वाणश्चतुस्सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गा देवी नमोऽस्तुते। वृष्णीनाङ्कुलसम्भूते विष्णुनाथ सहोदरी वृष्णिरूपधरे धन्ये दुर्गा देवी नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्वगे शर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणि सर्वामृतजटाभारे दुर्गा देवी नमोऽस्तुते।
अष्टबाहु महासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहास प्रिये भद्रे दुर्गा देवी नमोस्तुते। दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गालोकं स गच्छति। कात्यायनी महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणी चण्डी दुर्गा देवी नमोस्तुते। वसुदेवसुते काली वासुदेव सहोदरी वसुन्धरा श्रिये नन्दे दुर्गा देवी नमोस्तुते। योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरि शुद्धे दुर्गा देवी नमोस्तुते। शङ्खचक्रगदापाणे शाङ्गज्जायत भावे पीताम्बरधरे धन्ये दुर्गा देवी नमोस्तुते। ऋग्यजुस्सामाथर्वाणश्चतुस्सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गा देवी नमोस्तुते। वृष्णीनाङ्कुलसम्भूते विष्णुनाथ सहोदरी वृष्णिरूपधरे धन्ये दुर्गा देवी नमोस्तुते। सर्वज्ञे सर्वगे सर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणि सर्वामृतजटाभारे दुर्गा देवी नमोस्तुते। अष्टबाहु महासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहास प्रिये भद्रे दुर्गा देवी नमोस्तुते। दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गालोकं स गच्छति। कात्यायनी महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणी चण्डी दुर्गा देवी नमोस्तुते। वसुदेवसुते काली वासुदेव सहोदरी वसुन्धरा श्रिये नन्दे दुर्गा देवी नमोस्तुते। योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरि शुद्धे दुर्गा देवी नमोस्तुते। शङ्खचक्रगदापाणे शाङ्गज्जायत भावे पीताम्बरधरे धन्ये दुर्गा देवी नमोस्तुते।
ऋग्यजुस्सामाथर्वाणश्चतुस्सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गा देवी नमोऽस्तुते। वृष्णीनाङ्कुलसम्भूते विष्णुनाथ सहोदरी वृष्णिरूपधर धन्य दुर्गा देवी नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्वगे सर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणि सर्वामृतजटाभार दुर्गा देवी नमोऽस्तुते। अष्टबाहु महासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहास प्रिये भद्रे दुर्गा देवी नमोऽस्तुते। दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गा लोकं स गच्छति। कात्यायनी महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणी चण्डी दुर्गा देवी नमोऽस्तुते। वसुदेवसुते काली वासुदेव सहोदरी वसुन्धरा श्रिये नन्दे दुर्गा देवी नमोऽस्तुते। योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरि शुद्धे दुर्गा देवी नमोऽस्तुते। शङ्खचक्रगदापाणे शाङ्गज्जायत भावे पीताम्बरधरे धन्य दुर्गा देवी नमोऽस्तुते। ऋग्यजुस्सामाथर्वाणश्चतुस्सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गा देवी नमोऽस्तुते। वृष्णीनाङ्कुलसम्भूते विष्णुनाथ सहोदरी वृष्णिरूपधर धन्य दुर्गा देवी नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्वगे सर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणि सर्वामृतजटाभार दुर्गा देवी नमोऽस्तुते। अष्टबाहु महासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहास प्रिये भद्रे दुर्गा देवी नमोऽस्तुते। दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गा लोकं स गच्छति।